ठीक हे त, हाँ त भौजी, काली ले ना कांदी लुए बर जाना हे ठेलका मन के खेत म। हाँ तेरे कुकुर, कांदी लुए बर नहीं, धान लुए बर जाना हे रे। एकरे सेती मोर बड़का दाई हे ना, तोला संग म झन लेगबे कथे। हाँ त सुन ना रे ठेलका, ओ टीप खार के धान ल ना पहिली लुआना हे, उहें के धान ह घुआ के हो गे हे। कोन टीप खार ल कथस ओ निपोर? आधा ले जादा तो मैं अपन खेते ल नी देखे हंव। अरे कोतरी नरवा के तीर म नहीं हे रे टुरा, ओही खेत ल तो लुआना हे। अच्छा, कोतरी नरवा मेर के ला लुआना हे। फेर ए कोतरी नरवा कोन मेर हे ओ बड़का दाई? अरे, ओ जोखिया तरिया मेर नी हे रे टुरा, कुछुच ला नी जानस। तोर खेती खार रुन झुन, भौंरा नाचे झुम झुम, किंदर के आबे चिरैया रे। या, हव डोकरी दाई, तैं तो बड़ ममहात हस वो, का सेंट लगाए हस दाई? कोबरा सेंट तो लगाए हंव वो, 650 रुपया वाला मोर नतनीन के ला। गरीब आदमी हरन वो दाई, कहाँ ले जादा वाला सेंट लगाए सकबो? मोर डोकरी दाई, तोरो सौंख ह ना भारी चर्राय हे तेकर दाई लेके। तुंहर सौंख ह तो अउ आगी लगत हे दाई। छी दाई, ये हरे मुरई साग, मात्र 5 रुपया किलो, वो भी मसाला मार के। हत रे साले कुकुर, तोला शरम वरम घलो नी आय रे। ए, बेंदरी, बेंदरी, बारी कोला के हगइया नहीं, आनी बड़ी पढ़इया नहीं, सरकारी छोड़ इंग्लिश मीडियम जाथस तैं तभो चिल्लाथस दाई, दाई, दाई। हे बेंदरी, बेंदरी, तोरे नाव काय हे, तोरे गाँव काय हे वो? हे बेंदरी, बेंदरी, तोरे नाव काय हे, तोरे गाँव काय हे वो? ठेलका, अरे ठेलका, अरे उठ ना रे, बिहनिया के 9 बज गे, तें मले सुताईच करत हस। ये टूरा ला खेती खार घर दुआर के एक दाना चिंतेच नइ हे। धान हे ते लुए के लाइक हो गे हे, तेमा ले एकर ध्यान नइ हे दाई। काय करही, कइसे बनाही, त इच्छा जानही। ठेलका, अरे ठेलका, अरे उठ ना रे। अरे का हो गे बड़का दाई, बिहनिया बिहनिया सुरा कस नरिया डरत हस, कतका बढ़िया बिहाव के सपना देखत रहेंव। वाह रे बिहाव के सपना देखइया, जा तो ओती खेत खार ला लुआ डार, तेखर ले बिहाव के सपना ल देखबे। कहूँ ए तरह के पानी झक्कर म धान सर जाही ना, तहाँ कर डरबे बिहाव ला। तैं ठेलका के रहत ले धान लुवाई के काबर टेंशन लेथस ओ बड़का दाई? 2 दिन म एती हार्वेस्टर आही त खत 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 लुआ मिसा के सब रफा दफा हो जाही। ए तरह के पानी झक्कर म तो खेत के पानी भरेच हे त कति ले हार्वेस्टर आही रे टुरा। जा तोर पारा भर के भौजी काकी मन ल पठो डार धान लुए बर, काली ले जाना हे कहिके। मैं अभी नइ जात हंव, मोला अभी सुतना हे। मैं भोभला ल चेता देथंव ना, ओ सब झन ल बोल दिही। चुप रे टुरा, अपन घर के काम बुता ल कभू करनेच नइ रहे तोला, खाली जोंगाई बुता बस आथे। हाँ त कइसे करबे ओ बड़का दाई, सबको आती नहीं और मेरा जाती नहीं, क्योंकि नाम है मेरा ठेलका, कोई नहीं है मेरे मेल का। ए दे, ए दे, भोभला घलो आगे तुरते। जा, जा तो जा, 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 जल्दी जा, बनिहार मन ला जल्दी खोज ले अउ चेता देबे काली बर। एक दाना ठीक से सुते ल नइ मिले तेकर दाई लेके 24 घंटा म 28 घंटा तो कामे करथंव। अरे कहाँ जाके तैयारी होथे रे ठेलका? कहाँ जाबे रे भाई? काली ले हमर धान ला लुबो ना, तेकरे ले बनिहार खोजना हे अउ तहूँ जाना हे काली ले। मैं नइ जांव भइया धान वान लुए। अबे, तैं एती आ तो तीर म। ए दे आगे ले बता। अबे तोर बर पौवा पानी के अलग से व्यवस्था रखे हंव ना बे। अरे इसना व्यवस्था रही त मैं का, मोर बाप घलो जाही। ले चल ठीक हे, त फेर बनिहार मन ला खोज लेथन अउ काली बर चेता देथन। ले ठीक हे त बड़का दाई, ओही कति जात हंव, सब बनिहार मन ला खोज लेहूं अउ चेता देहूं काली बर। हाँ, ले ठीक हे जावा। भौजी, ए भौजी, अरे कहाँ कहाँ गे हवा जी? अई, बतावा, काबर चिल्लात हवा जी भोभला, का होगे? मया होगे भौजी, माँ कसम तुंहर बहिनी करा। चुप रे साले, कुछ भी बोलथस, जे काम बर आए हस तेला बोल ना बे। अच्छा, ले ठीक हे त, हाँ त भौजी, काली ले ना कांदी लुए बर जाना हे ठेलका मन के खेत म। हाँ तेरे कुकुर, कांदी लुए बर नहीं, धान लुए बर जाना हे रे। एकरे सेती मोर बड़का दाई हे ना, तोला संग म झन लेगबे कथे। हाँ त भौजी, काली ले हमर खेत के धान ल लुबो, त कमाए बर जइहा काली ले हमर म। अई, फेर काली तो मैं बुसाव मन के म खंद गेहूं जी ठेलका। लेवा ना भौजी, उंखर म परन दिन चल दिहा जी, तुंहर बर फुल व्यवस्था पानी करबो ना। व्यवस्था पानी हे नहीं बने भाई, 4 दिन पहिली चेता दे रहे हो मन मोला। अरे लेवा ना भौजी, काहीं नहीं होय, तुंहर बहिनी ल बला लेवा, तुमन ला नहीं बनत हे त, ओला ले जाबो संग म। चुप रे साले, तैं ह तो मिलत बनिहार ला घलो बिचका देबे। अरे लेवा ना भौजी, दुए दिन बस के तो बात हे, तहाँ चल दिहा पुसाव मन के म। अरे नहीं बने ना जी, अच्छा चल भी देहूं त रोजी कतका दिहा तेला तो बतावा। अब का रोजी देबो भौजी, जइसन रोजी मजदूरी गांव म चलत हे तइसने दे देबो जी। 150 रुपया रोजी चलत हे त 150 रुपया ले लिहा। अरे गुड्डू, कहाँ लगे हो चक्कर में? कोई नहीं है 250 रुपया रोजी के टक्कर में। ओम नमो पुसाऊ देवाय नमः। अब पुसाऊ मन 250 रुपया रोजी दिही दाई, त 250 रुपया छोड़ के तुंहर म थोड़ी जाबो। अरे लेवा ना भौजी, तुमन भला लगे हवा जी। ये ठेलका हे ना, इंजन आयल ला चाट के आए रहिसे, तेकरे सेती एकर जुबान ह फिसल गे, 250 की जगह म 150 कहि डारिस। वाह, अब 250 रुपया एहू मन दिही अउ 250 रुपया पुसाऊ मन घलो, त फेर ठेलका मन के म का करे बर जाबो दाई? हम उखरे म नइ चल देबो। अरे भौजी, तुमन समझत नहीं हे ना, ठेलका मन के म अभी धान लुवाई स्पेशल ऑफर चलत हे। 250 रुपया रोजी के साथ म एक टाइम के मुर्रा मिक्सचर के संग म बीड़ी, माखुर अउ एक पैक फ्री। अउ तुमन अपन संग म कहूं अपन बहिनी ल घलो धर के लइहा ना, त तुंहर बर 250 रुपया अक्तिहा रोजी फ्री। ये दद्दा, एतका के ना ऑफर, त फेर हम ठेलका मन के म ही जाबो दाई। लेवा ठीक हे जी ढेलका, काली ले तुंहर म जाबो हई। हाँ ठीक हे भौजी, त अपन संग म हमर पारा के अउ दू चार झन अपन समूह के संगी मन ला घलो धरते अइहा। हाँ ना रे भोभला, ठीक कहत हँव ना भाई, अउ फेर काय बलाए जाबो भाई हमन ओमन ला। हाँ रे भाई ढेलका, बने तो कहत हवस। अउ सुना ना त भौजी, एक ठन अउ स्पेशल ऑफर हे, कहूँ तुमन जादा बनिहार लइहा ना, त तुंहर बहिनी बर एक झन डउका ए भोभला फ्री। चुप रे कुकुर, कुछ भी अलकरहा टाइप से बोलत रहिथस। लेवा भौजी ठीक हे, त काली बिहनिया 8 बजे रेडी रहिहा। हाँ जी ढेलका, लेवा ठीक हे। मोर खेती खार रुन झुन मन। वाह रे साले कुकुर हुसियार चंद, 150 के जगह म 250 रुपया रोजी ल बढ़ा दे बे, अउ वो भी ऑफर के साथ म। मोर बड़का दाई कहूँ ए बात ला सुनही ना, त दू कुटा पौर दिही बिन धार के हंसिया म। अरे ले ना मोर राजा, काही नहीं होय, बनिहार मिलत हे तेला देख भाई, नहीं त राम भजो हो जाही। ले चल ठीक हे रे साले, अब मुड़ ल मुड़ाबो त छुरा थोरी डराबो। ये दे आगेन बड़का दाई, हो गे मोर काम ह, दे अब खाए पिए ले भूख लगत हे, आर गनी पोर। अई, चेता डारे त रे सब झन ला? हाँ, चेता डारे हँव सब झन ला। त कै झन बनिहार पाए रे? अइसे तइसे सब मिला के तो पाँच झन बनिहार मिल जाही बड़का दाई, अउ मोर अउ ढेलका करके ना सात झन हो जाबो। बने चेताए हे बनिहार मन ला त रे, कहूँ भठाही थोरी? अइसे कइसे भठा दिही बड़का दाई, फुल ऑफर दे के आए हन ओमन ला, ओमन का, उंकर बाप घलो नी भठाय। अइसन का ऑफर दे डारे हवा ते मन नी भठाही रे टुरा हो? 250 रुपया रोजी के साथ म बीड़ी माखुर अउ एक पउवा फ्री। ददा, 250 रुपया रोजी? इसना म तो पूरा धान के पइसा ह बनिहारेच मन के पूर्ति हो जाही। हर साल बनिहारी भूती ल बढ़ात जाथे दाई, कोन भूती करवा सकही इसना म? अरे बड़का दाई, तहूँ नी समझस ओ, 150 रुपया रोजी त बनिहार कहाँ ले खोजी, अउ 250 रुपया रोजी त सब कथे हव जी। ले वा रे भाई, ठीक हे, अब कइसे करबो, जउन भी मिल गे उही ह सोरा आना हे। हाँ त सुन न रे ढेलका, ओ टीप खार के धान ल ना पहिली लुवाना हे, उहें के धान ह घुआ के हो गे हे। कोन टीप खार ल कथस ओ निपोर? आधा ले जादा तो मैं अपन खेते ल नी देखे हँव। अरे कोतरी नरवा के तीर म नइ हे रे टुरा, ओही खेत ल तो लुवाना हे। अच्छा, कोतरी नरवा मेर के ला लुवाना हे। फेर ए कोतरी नरवा कोन मेर हे ओ बड़का दाई? अरे, ओ जोखिया तरिया मेर नइ हे रे टुरा, कुछुच ला नी जानस। ले ना ठीक हे, त काली ले जाहूँ सब बनिहार मन ला। अब देखे नइ हँव तभो काय करहूँ, देख डारहूँ भाई, लुवा डारहूँ। ले चल रे भोभला, चल चली, काली जाबो धान लुए बर अब। अरे यार भोभला, खेत म तो पहुंच गेन, लेकिन बनिहार मन तो एको झन नजर नइ आथे भाई। अरे तैं धीरज धर मोर भाई, धीर म खीर हे मोर राजा, आ जाही बनिहार मन। 8:30 बज के 5 मिनट होगे भाई, अभी ले नइ आहे बनिहार मन, कइसे धीरज धरंव? अरे आ जाही ना भाई, टेंशन मत ले तैं ह। ये देखे, कहते साथ हाजिर होगे मन। या, तुमन कतका बेर के आगे ह जी ढेलका? अरे तुमन ला सब झन ला चेतात तो सीधा हमन इच कति आगे हन भौजी भोभला दुनो। हाँ, लेवा ठीक हे त जी ढेलका। चला सामान मन ला रखा ना त बहिनी, तहाँ लुए ल भिड़बो। अरे भौजी, तोर बहिनी ह नइ दिखत हे जी, कति पिछुआ गे हे त मैं लेके आ जांव का भौजी? चुप रे कुकुर, भौजी ला देखे नहीं के शुरू हो गे बे। अब बने तो कहत हँव रे भाई, आन गांव के टूरी ए, रद्दा ला नइ देखे होही बिचारी ह, कहूँ भटक वटक जाही त अलहन हो जाही। अपने कस भखरा समझ रखे हस का रे भोभला, हमर गांव के कोंटा कोंटा ला देख डरे हे गोंदा बेटी ह। ओह तो कहूँ कति के रद्दा ला भुलाबे नइ करे, त कइसे भुला जाही? देखे रे टुरा, ए दे आगे नोनी ह। हाँ, त आगे त अउ का बोकबाय देखत हस डोकरी, चल खेत म अपन पाही माड़ अउ धान ला लुए के शुरू कर। हाँ, छूतहा लेके सटक गे ना होशियारी ह। अरे चला चला, जल्दी लुए के शुरू करा भाई, मोर बड़का दाई के आए के पहिली ना पूरा लू ला के कंप्लीट करना हे। चला त फेर शुरू हो जाओ। मोर खेती खार रुन झुन, भौंरा नाचे झुम झुम, किंदर के आबे चिरैया रे। हाय दाई, कनिहा कनिहा धर दिस, भूख लागत हे ददा। हाय दाई। या, हव डोकरी दाई, तैं तो बड़ ममहात हस वो, का सेंट लगाए हे दाई? कोबरा सेंट तो लगाए हंव वो, 650 रुपया वाला मोर नतनीन के ला। गरीब आदमी हरन वो दाई, कहाँ ले जादा वाला सेंट लगा सकबो? तहुच तो मार ममहा डरत हस दाई, अपन ला नइ बतात हवस। मैं ह तो ब्लैक बेर्री सेंट लगाए हंव वो, 1400 रुपया वाला। क्या बात हे मोर डोकरी दाई, तोरो शौक ह ना भारी चर्राय हे तेकर दाई लेके। सरग जाए के उमर म सेंट लगाए हवस, थोकन सरम वरम आथे धन नहीं तोला? अउ तुमन जी रेमटिहीन भौजी, तुंहर शौक ह तो अउ अग्गी लगत हे दाई। छी दाई, ये हरे मुरई साग, मात्र 5 रुपया किलो, वो भी मसाला मार के। हत रे साले कुकुर, तोला सरम वरम घलो नइ आय रे, दिन दहाड़े ढोर ढिर छोड़त हस। अब तहींच तो कहे हस भई, एमन के शौक म आगी लगत हे कहिके, त ओई आगी ल बुझाए बर ना ढोर ले छोड़े हंव। तुमला सरम नइ आय जी भोभला, इतना करत म घलो, का जमाना आगे हे दाई। या, त एमा सरम आए वाला का बात हे भौजी? अब पदास लागही त ओला कोने रोके सकही जी? हमन तो नइ रोके सकन भाई। अब तुम रोके सक जात हो, ये ते अलग बात हे भाई। कइसे रे गोंदा? चुप रे कुकुर, कुछ भी बोलथस। चुपचाप लुवाई करे बर नइ हे बे, लफर लफर मारत हवस साले जादा। दद्दा, अरे ठेलका, सफ्फा धान लुआ गे का रे? अरे सफ्फा धान कहाँ लुआ हे वो बड़का दाई? ये दे, थोरेच कन तो बाँचे हे, 10 मिनट म लुआ जाही सफ्फा। अरे रोगहा टुरा, तोर आँखी धन बिरौनी रे, पूरा जौहर कर दे हे। अरे, अब मैं का कर दे हंव बड़का दाई? मार खिसिया डारत हस मोला। तोर जौहर ल करों रे रोगहा टुरा, तैं काबर खेत ल लुआ हस रे? अरे, ए तो गोवर्धन मन के खेत हरे रे। गोवर्धन मन के खेत हरे? मैं नइ जानत हंव वो। हे भगवान, मैं का करंव दाई, ये टुरा ह कभू ना कोनो काम ला सरोत्तर नइ करिस, बड़ा अलहन कर दिस। रा रे रोगहा टुरा, ई छसिया म ना दू कुटा पौलहूं तोला। ये दादा, आज तो सही म पौल दिही बड़का दाई लगत हे। अब मोर का गलती हे भाई? मैं तो कहे हंव, नइ देखे हंव खेत ल कहिके, तभो ले भेजिस हे मोला, त मैं का करहूं? तैं रुक जा रे रोगहा, तोला अभी बतात हंव मैं। ये